आज कितना घर बा, मशहूर लोग से लेके आम आदमी से लेके जे टूट चुकल बा। काहे के वचन में लिखल बा कि तुल दूर यानी एक तन बालो। जब राउर तन एक हो गए तो राउर सब कुछ एक बा। राउर माता पिता भी अब एक हो गए बारी जान। लेकिन आज कितना लोग बा जी अपन सास ससुर की इज्जत करत हुई, काहे ना करेला? काहे कि दुनिया में वो लोग के सिखाओ नहीं खेल, कब वो अपने सास ससुर के सपोर्ट ना कैलो खेलो। काहे कि वो लोग लागेला कि सही नहीं खे, जबकि बाइबल का कहता कि ऊ ताल के कहलो माता और पिता अब होला का जब रे वो चर्च में आवे नहीं रेवा के बुद्धि मालूम चलेला कि आत्मिक बुद्धि की बात हो। और ये रेवा उहे कल शुरू कर देनी और ये रेवा अपना जिंदगी में बरकत देखेनी। हम तो कोई गोले किसन के अपना सास के आंटी कह देख ले बानी, आंटी हम कनी ई का बोलतिया, हम कनी हम ई का सुनता नहीं कहत यो कहल देला। हम बड़ हैरान बनिया बार खबर मेरा रुपल संटी कहल भई का है वो लोग के सूर नहीं खे, वो लोग के वचन के नॉलेज नहीं खे। जब वचन के नॉलेज होला तो आत्मिक बुद्धि रेवा में प्रवेश कर स्टार्ट करेला। हालेलुया।